जोहार। आज हमरे वन डुअर्स कर अंतिम छोर, जेके आसाम राज्य कर बॉर्डर में, जहाँ संकोश नदी और रायडक नदी कर बीच में जे कुमारग्राम चाय बगान के है ना, जेकर दूसरा नाम कुलकुलिया भी के है ना, इकर बाद में धुमपाड़ा और उकर बाद में अंतिम छोर पर संकोश चाय बगान है। तो आज यहाँ कर हमरे कर चाय बगनियार मन कर जिंदगी और चाय बगान से जुड़ल एवं चाय बगान कर काम के बाद में जे 12 बजे कर खाना होयल, दोपहर कर खाना, वो खाना कैसे खाए ना उमन, सेकर बारे में आज हम थोड़ा सा जाने कर लागिन हमरे इस जगह आज कुलकुलिया चाय बगान में उपस्थित हुई है। तो सब दीदी माए मन के, बहन मन के जोहार जनेला। दीदी मन, माँ मन, तोहर चाय बगान कर जिंदगी जी है, उस जिंदगी में कहल के सरकार बहुत तोहरे कर हाजिरा का बड़ा हो, बहुत सुखी आहा, कहल का सच है के? कितना सुखी रहो? 250 में एक परिवार में आठ दन 8 जन, 10 जन रहो और एक जन का, दो जन कर बगान में काम रियल, कितना सुखी मिली हमनी के? ओहे पैसा से हमरे मन किनो, ओहे पैसा से कपड़ा मन पिंधा, ओहे पैसा से गिन हमरे छुआ पुता के स्कूल पढ़ुआ। एगो छुआ के स्कूल एडमिशन करब हुआ तो हमनी का महीना फीस तो 500 दिवी ला, 500 कर छुआ कर 500, तो हमनी कितना सुख से आही? तो देखे के पारा था चाय बगान का श्रमिक मन जे दीदी कहते कि चाय बगान में जे कहल सरकार जे दावा करल कि 250 रुपया हाजिरा देवन, बहुत ज्यादा देवन कहन के, वास्तविक वो सच्चाई नखे। नखे। अच्छा, तोहरे मन भी एक ठो मजदूर है का? तोहर घर में काट पेंटर, राजमिस्त्री के को काम में लगा लगा, 250 रुपया में वो काम करे के लिए राजी होएला? नहीं होवेला। ओके कितना देवला? के देवी ला हमनी 400, 500 का करी। तब तोहरे मन ही 250 रुपया हाजरा कमाला, फिर 500 रुपया हाजरा देवाला दूसरा के, दिल में दर्द नहीं लगेला? लागेल जोन था बहुत ना मन मानबे तब तो। मन भी तो कहाँ कहाँ से अच्छा। आवे ना। ये जगह तोहर कुलकुलिया में बड़का नेता है कि का एक ठो? आहे। और एक ठो धुमपाड़ा जो के न्यूलैंड्स में भी बड़का एक ठो सांसद है कि का? हाँ, जेकर खाली सुने के मिलल कि दिन प्रतिदिन ओकर खाली नौतुन गाड़ी ही आवत है कि के सुनीला। हाँ। और काम भी तो करीला पंचायत काम, उ काम में भी तो मतलब कि 5000 लगा दिला हल, 2500 उ मन कर होवेला, 2500 हमार। कितना बड़का आदमी बालो, 200 भी लगाए देवे ना, 200 रहेला हमनी कर जो काट में होले, उमन 100 रुपया ले जान और 100 रुपया हमरे के दे। माने सीधे रूप से तोहर जे जॉब कार्ड है, जॉब कार्ड कर पैसा आधा आधा करें? आधा आधा करें। हाँ, एकदम, बतावा बतावा कल, बहुत अच्छा आदमी सवाल। चुन चुन के देवे ना। माने माने घर में किन जे हमनी कर पंचायत है, प्रधान है, उमन घर घर कति कति बेरा जा जा के लिख के दी रहे ना, कैसन दिन में, अमुक दिन में जबा तोहरे कर पंचायत पैसा ढुक जाए है। उमन जबा निक्सा के लिए जबा और हमनी कर तो कहिया ढुकी ढुकी, हम तो काम अला है कि कौन दिन समय मिले से दिन जन जा पहुंचल। हाँ हाँ हले का हमारे ढुई है, हले जाप चेक करवा के नखे। अच्छा, अखन बता था कि माने 100 दिन कर पैसा ढुक ढुकलक से पैसा पूरा पाला कि भागा देला? एक दिन भी पा है और जे पा है से मन भागा देला, पाइए ना। माने कहे के जाल से जेकर भी। और एक तो बात है, ई दफे आंगनवाड़ी और ई का के है ना, आईसीडीएस कर कर्मी मन के लॉटरी में फ्री में की क्या नौकरी मिलक, सच बात है कि झूठा? ये सब झूठ है। लेटरी में के हर लेटरी फेंक के नौकरी देवी? हाँ, कौन ऐसा अथी है के जे नौकरी देवी? माने का हुआ का पैसा दे के पड़लक मन के? काले पैसा नहीं दे, जे मन तो पैसे से तो कीनो था सब कुछ के। अच्छा, एक तो और बात है, तू ही लाल चा कौन है के दिखाओ तो सबके वो कहना चा। दे जुन दिखा देती। हिने हिने कैमरा में करूँ। अच्छा, ई चाय पत्ती महीना में तोरे के कितना ग्राम मिलेला? 400। 400 ग्राम। हमनी जानीला कि तोहरे मन कर चाय पत्ती कर पैसा आज हाजिरी काम में आला, हले 3 रुपया 40 पैसा तोरे के चाय पत्ती का पैसा काटेला, जानला? नहीं जानी। तो एक चायपत्ती जे गुड़ा चायपत्ती तोरे के देवेला मालिक गो, मैनेजर बा कंपनी, उ का तोरे के फ्री में देवते? अब हमरे तो नहीं जानत थी, हमने तो सचिल की फ्रीये में पावत थी, बागान में काम करती, चपाती थे के देवत थे, देवत थी से। नहीं नहीं देवत। वो गलत बात है। तोरे मान कर फीस बेनिफिट के तहत 3 रुपया पैसा चायपत्ती के लागन काटेला, ये हमरे मन तोरे के आज जानकारी देवती। तो साथ में और भी अखन दीदी बहन मन आए, बात करत थी, बात करत थी। तो मामन के सबके जोहार गोड़ लागी। गोड़ लागी। माने सरकार कहल की चा बगानियार मन बहुत खुशी आहे के है। कहाँ खुशी? सब तो दुखे से कमाती, दुखे में तो झेलते आही ना। हमें के ठीक से गिनु राशन समय समय से देवे ना, ना हमें के खर्चा पानी हफ्ते 500 देवेला। नागा होवेला, हमनी के हाफ खर्चा होवेला और पूरा कमेल हले फुल खर्चा 500 रुपया देवेला। और एक तो बड़का समस्या हमारे जाई भी बागान में सुने के मिल की तोरे के परोठा करेल की का? हाँ, परोठा कइल। हमें के हाजिरी होबी हले पूरा पते रही, पूरे तरफ हल हाजिरी डबली देवी और पते नहीं रही नी तरफ मेला दौड़ाप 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 कल भी नहीं, पूरे हाफ हाजिरी होल, कटौती होल। अच्छा, ईसन कोनो राजनीतिक दल कर आदमी आला है बा कोनो कैंडिडेट बा कोनो एमपी एमएलए आला है जे कहला कि चा बगान कर मजदूर मन के हाजिरा 10 मैं तलब 10,000 कर देबो, कहे कहला कोई आला है? नहीं आहे केहू भी। तो नहीं। शहर में, टाउन में, दिल्ली में, कलकत्ता में, अलीपुर और सिलीगुड़ी में अपन घर में काम करे के लागिन राखे न एक नौकरानी कहो तो मैं उमन के भी तनख्वाह 10,000 रुपया है। आहे। और तोहर तलब कितना है? ऑफिस आगे 5-6 हजार। 3000 है तो। खर्चा मन खा फल 3000, पूरा कमाए के 3000 पावीला और पूरा एकदम खर्चा मन नहीं खा फले 5000 पावीला। ये देखे, पे स्टेटमेंट हमरे देखा देखे पारत और देखा पेमेंट स्टेटमेंट। खर्चा जाए। 3000 नेट पे, 3000, मैं कैमरा का जूम करो, 3480 रुपया 26 दिन काम करल के बाद में एक ठो चा बगान वर्कर के इस प्रकार से तलब मिलेला, जो कि ए मजदूर अपन घर में यदि कोनो मजदूर के काम लगाएला 400 रुपया हाजरा, 500 रुपया हाजरा देवेला। और दिल्ली, बम्बई, कलकत्ता में हमरे देखिल कि हुआ कोनो माईजी कर घरे, बाबू और साहेब के घर में काम करे के लिए यदि राखे नहले उकरो 10,000 तनख्वाह है, किंतु चा बगान कर मजदूर कर के कदूर दशा जे कब अच्छा आवी नहीं जानत है। हमरे एक और सवाल करब, अखन वोट आवत है, 19 तारीख वोट है, तोरे मन के वोट देबा नहीं बतावा, किंतु तोहरे मन शोषित होई हा तो तोरे मन दुखी हा, कोई आला कैंडिडेट मन कहला कि मैं तोरे का 10,000 बढ़वाबो तलब? केहू कहला कि तोरे के कोनो और सुविधा कर देबो के? नहीं कहे, कोनो भी नहीं कहे, खंतु लोग तो केहू भी नहीं। माने कहता है वोट देख पड़ी, कोई धमका तो नहीं, डर देखा तो नहीं? डर तो नहीं देखा है, खाली वोट तो हमरे भी जानत 19 तारीख के वोट है हमरे का तो। तो इस बार कर वोट किंतु सोच समझ के देबा। ठीक है, सबके जोहार, धन्यवाद जनेला।